ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनय् न्ह्यब्वया नेपाल मण्डल दबू ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना जि राकेश खड्गीपाखें। नेपाल मण्डल दबू ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तुइ खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। थौं धाःसा जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु दु येँया मध्यभागय् च्वंगु तीनख्यः मैदान। एसियाया हे दकलय् तःधंगु खेल मैदान कथं कयातःगु तीनख्यः मैदान विभिन्न कालखण्डय् अतिक्रमणय् लानाच्वंगु दु। हजुर, उगु हे अतिक्रमणय् लानाच्वंगु तीनख्यःयात खुल्ला यायेमाः, स्वतन्त्र यायेमाः धकाः अकुपाइ तीनख्यः अभियान नां बियाः थुहे वइगु शनिबारनिसें अभियान न्ह्याकेत्यंगु दु। थौं जिमिसं थुगु हे विषयलय् केन्द्रित जुयाः खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। झासँ थुगु विषयलय् खँल्हाबल्हा यायेगु निंतिं थुगु अभियानया अभियन्ता लिसें संयोजक विजयलाल श्रेष्ठजुयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। विजयजु, नेपाल मण्डल दबू ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। हजुर, छितः व छिगु पति झी नेपाल मण्डलया पति दक्व प्राविधिक छिगु थन सपरिवारया जिगु नं एकदमै जिगु अथे ज्वजलपा दु। हजुर। छिकपिन्सं थ्वय् वइगु शनिबार अकुपाइ तीनख्यः धकाः अभियान न्ह्याकेत्यंगु दु। थ्व अकुपाइ तीनख्यः धाःगु चाहिँ छु खः ले सा? थ्व चाहिँ झीसं चाहिँ दकलय् मध्ये सीमाःगु पति थ्व झीगु तीनख्यःया पति खँ जुल थ्व, मखु ला थ्व। तीनख्यःयात चाहिँ झीसं झीगु विभिन्न निकाय, विभिन्न संघ संस्थापाखें चाहिँ अतिक्रमण यानातःगु जूगुलिं थुइत चाहिँ झीसं चाहिँ गय् यानाः थुइत चाहिँ झीसं चाहिँ थुइत चाहिँ स्वतन्त्र यायेगु छगू। झीसं थुइत चाहिँ झीसं गय् यानाः झीसं न्हापाया थें वया पुलांगु पति झीगु पति स्वच्छ हराभरा बांलाःगु पति छगू झीसं तीनख्यः दुने झीगु पति विशाल तःधंगु पति तीनख्यः। व परिकल्पना यानाः झीसं उइत चाहिँ लित कायेगु पति चाहिँ झीगु पति थ्व अभियानया पति छगू मुख्य सोच खः। धइबलय् थौंकन्हय् अन छिकपिन्सं धयाच्वंगु तीनख्यलय् नेपाली सेनां कब्जा यानाच्वंगु, महानगरपालिकां थीथी वाहनया नामय् अन दय्काच्वंगु बस पार्क, पार्किङ लट दय्काच्वंगु छु, व अन जूगु संरचनात फुक्कं चीकेगु धयादीगु खः ला? हजुर, झीगु पति मुख्य आजु ला व हे खः मखु ला। झीगु गु न्हापाया पति झीगु परापूर्वक कालंनिसें झीगु पति छगू पति, झीगु पति, झीगु येँ देय्‌या पति छगू व मुटु, मुटु व झीगु पति सुंया रूपय् जुयाच्वंगु पति दु नि। व आः थें जुल कि थ्व झीसं मुटु नं, झी मुटुया धड्कन नं कम जुल। सुं नं झीत सासः ल्हाये थाकुयाच्वंगु दु। अपाय्‌सकं झीत अतिक्रमण जुयाच्वंगु दु। आः झीसं थुइत चाहिँ झीसं रोके याये माल। थ्व अति जुल, थ्व अति अतिक्रमण जुल। थथे यानाः गुलि जक स्वयेगु झीसं छुं याये माल। झीगु पति थ्व सर्वसाधारण झी दक्वसिया लागि झीसं यायेगु खः धकाः चाहिँ झीसं थ्व अभियान यानागु। झीत हानं छगू छु भलसा दु धाःसा थ्व झीगु पुरा एकदमै नितान्त थ्व झीगु पति छुं हे थ्व राजनीतिक हिसाब नं मखु मखु ला। झीगु जनतातय्‌गु हे जूगुलिं चाहिँ झी सकलसित झीत लिक्क लाःपिं, तापाःपिं दक्वस्यां नं झीत चाहिँ सहयोग याइ धइगु झीगु भलसा कयाः झीसं चाहिँ थ्व कार्यक्रम चाहिँ झीसं आयोजन यानागु खः। आः थ्व अकुपाइ तुतिखेल धकाः छिकपिन्सं जुन ज्याझ्वः घोषणा यानादिल, अन थाय् लाक तुतिखेल हस्तक्षेप जुइच्वंगु, अतिक्रमण जुइच्वंगु ला ताःई दयेधुंकूगु अवस्था दु। आः थन थाय् लाक वयाः हे अकुपाइ अभियान न्ह्याकेमाःगु कारण चाहिँ छु खः ले सा? जिमिसं खास यानाः धायेगु थ्व अभियान चले यानाच्वनागु जिमिसं चाहिँ सीक मसीक चाहिँ प्यदँ दयेधुंकल थ्व। गबलेंनिसें थ्व झीगु पति पुलांगु बस पार्क दु नि झीगु। पुलांगु बस पार्क धयाः झीगु पति व तीनख्यलय् वयाः थन व बसया रूपय्, बस पार्कया रूपय् थिमिसं यात। अबलेंनिसें झीसं चाहिँ थुया झीसं चाहिँ विरोध यानाच्वनागु खः मखु ला छगू हिसाबं। अबलेंनिसें यानाच्वनागु खः। तर झीसं चाहिँ अब झीसं छगू थ्व चाहिँ थ्व बस पार्कया पति बारे चाहिँ झीसं न्हापा झीगु महानगरपालिका दु नि झीगु काठमाडौं महानगरपालिकां हे निकः अथे यायेगु दु का झीगु। झीगु पति नागरिक झीगु सुनवाई धकाः यायेगु दु का। अबलय् नं दक्व झीगु आः अबलय् ला झीगु जनप्रतिनिधि धाःगु मरु मखु ला। थ्व आः गु झीगु आः जनप्रतिनिधि जुल नि आः वया झीगु तत्काल जूपिं, वय्‌कःपिं समाजसेवीपिं मखु ला, यक्व वर्गतय्‌सं चाहिँ थुकिया पति चाहिँ विरोध चाहिँ यानागु दु अबलय्‌निसें, झी प्यदँ न्ह्यःनिसें। तर झीसं चाहिँ आः अबलय् थ्व जक जुल मखु ला, छगू विडम्बना। झीसं आः थ्व हे दिन झीसं पर्खा यायेमाःगु लानाच्वन धकाः झीसं थ्व बुझे जुइ माल। आः छिं धयादिल कि जनप्रतिनिधि अबलय्‌पिं नागरिकतय्‌सं आः थौंकन्हय् जनप्रतिनिधि जुयाः थासय् थ्यने धुंकूगु अवस्था। हजुर, हजुर। आः चाहिँ वय्‌कःपिं जनप्रतिनिधितय्‌गु धापू चाहिँ छु दु ले सा? वय्‌कःपिन्त नं झीसं चाहिँ पत्राचार यानागु दु। आः थ्व चाहिँ झीसं थुके चाहिँ झीसं मेयर, झीगु काठमाडौंया पति मेयर, उपमेयरयात जुल, मखु ला, झीसं जनप्रतिनिधित जुल, झीसं फतले फतले संघ संस्थात, झीगु पति थन क्लबत, मखु ला, झीसं छुं हे छुटे मजुइमा। थ्व दक्व झीगु थःगु हे मुद्दा खः थ्व। झी चाहिँ छुं हे झी राजनीतिक मखु, झी छुं नं मखु, छुं वर्ग मखु, मखु ला, झी चाहिँ जनता जुयाः चाहिँ झीत माःगु पति थ्व सासः ल्हायेत सिक्क थाकुल। झी दक्व माल का झीसं चाहिँ यानागु खः। छिकपिन्सं चाहिँ थ्व अकुपाइड टुँडिखेल धकाः सञ्चरबारंनिसें न्ह्याकेगु धकाः धयादिल। थ्व दौरानय् चाहिँ छु छु जुइगु खः, अले थुकिया प्रचार प्रसार चाहिँ गुकथं जुयाच्वंगु दु ले? थुकिया प्रचार प्रसार चाहिँ छिकपिन्सं धयादिसँ मला, थ्वया उदाहरण जुल, थ्व जुल, झीगु जुल, अथे जुल। मेमेपिं मिडियातय्सं यक्व हे याःगु दु झीगु। दक्व सर्वसाधारण जनतां थ्व स्वस्फूर्ति रूपं नं यानाच्वंगु दु मखु ला। झीत दक्व छगू हिसाबं चाहिँ दक्वस्यां यानाच्वंगु दु का थ्व। झीगु संघ संस्था दय्सं जुल दक्वस्यां। अले थ्व झ्वलय् चाहिँ छु छु जुइगु खः ले? आः जस्तै व शनिबार छन्हु जक व म्हाल अछि अन अछि याना मानव साङ्लो याना व क्वचायुति खः ला कि मेउति छुं ज्याझ्वः दइगु खः ला कि गथे खः? छु छु ज्याझ्वः धलःत दु छिकपिनिगु? व झीगुपट्टि चाहिँ सुरुवात खः, व थ्व चाहिँ सुरुवात खः। झीगु चाहिँ थ्व सुरुवात चाहिँ मानव साङ्लो धकाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व रत्न पार्कंनिसें कयाः झीगु थ्व झीगुपट्टि थ्व खुला मञ्च दु नि। आःया लागि झीसं चाहिँ उइत जक झीसं चाहिँ थथे याना मानव साङ्लो याना चाहिँ थुइत घेरे याना चाहिँ सांकेतिक रूपं चाहिँ झीसं मखु ला विरोध स्वयां नं अझ सचेत, सचेत धाये जिं थुकियात सचेत याये हिसाबं चाहिँ याना याये जुल। मखु ला व ला जे जुल। उके माथि नं अझ बाजा गाजात जुल, झीगु खेलाडीत जुल, मखु ला झीगु पत्रकारत, वया अथे व झी विभिन्न थ्व बाजा गाजा, मखु ला विभिन्न नं कार्यक्रमत जुइ का नं, कविताया नं जुइ फु झीगु, मखु ला छुना छु छु न्ह्या। छु व छन्हु हे जुइगु खः ला कि ब्यागलं ब्यागलं जुइगु खः? गथे? थ्व चाहिँ क्रमबद्ध रूपं जुइ का। हरेक शनिबार, हरेक शनिबार झीगुपट्टि झीसं स्वंगू 3 महिनापट्टि लागि यानागु दु। उके मध्ये करिब करिब त्यो ले 3 चौक 12, 3 चौक 12, 13 गुलि महिना, हप्ता झीसं यायेगु जुल। थ्व चाहिँ झीगु सुरुवात जक खः। थुकियात चाहिँ झीसं निरन्तर रूपमा झीगु थ्व कार्यक्रम चाहिँ झीसं न्ह्यागु हालतय् नं झीसं चाहिँ दक्व मिले जुयाः चाहिँ झीसं चाहिँ थुइत चाहिँ झीगु तिंखःयात दु नि विशाल झीगुपट्टि झीगु येँयापट्टि थ्व महासागरया खः, झीत मदय्क मगाःपट्टि खः। थुके यक्व हे दु छु कुट कुट नक्सां हरेक किसिमं भरे जुयाच्वंगु दु। सांस्कृतिक रूपं धा, सामाजिक रूपं धा, झीगुपट्टि मखु ला राजनीतिक रूपं थुके यक्व हे इतिहास दु। थुके व बयान याना साध्य मरु छु थ्व। थयं झीगु लुगाइ जुयाच्वंगु दु थ्व तिंखःयापट्टि। झीसं थुकियात बुझे जुइमाः, झी दक्वस्यां नं मिले जुयाः चाहिँ थुइत चाहिँ गुगु हालतय् नं झीसं चाहिँ याये याये। झीसं दक्वस्यां नं जिं जक मखु, छि, जिं दक्वस्यां नं प्रतिबद्धता चाहिँ याये माःगु थ्व। छिं चाहिँ धयादिल रत्न पार्कंनिसें शहीद गेट प्यखेरं हे अन ल्हाःमाः हानाच्वनेगु धकाः धयादिल। हजुर। पुलांगुपट्टि तिंखः धयागुपट्टि थौंया दशरथ रंगशालांनिसें शान्ति वाटिका तकयागु थाय् खः। हजुर। आः छिकपिनिगु चाहिँ छु योजना दु ले? अन चाहिँ छु, अन सेनायागु हेडक्वार्टर नं अन हे लानाच्वंगु अवस्था दु। दशरथ रंगशाला खेलाडीतय्गु खेल मैदान नं अन हे लानाच्वंगु अवस्था दु। हजुर। रानीपोखरी नं अन हे लानाच्वंगु अवस्था दु। हजुर। उकिया बारे चाहिँ छिकपिन्सं गुकथं छिं बिचार यानाच्वनादीगु? झी दक्वस्यां धायेमाल मखु ला। याना चाहिँ छगू चाहिँ तत्काल जुल, झीगु तत्कालय् छु छु याये फु व यायेमाल। अन वया झीगु चाहिँ अले अल्पकालीन, अल्पकालीन मखु ला झीसं जुल, अले छगू चाहिँ दीर्घकालीन। आः झीगु अल्पकाल, आः झीसं तत्काल धाल कि चाहिँ छु याये फु धाःसा दकलय् मध्ये पहिले झीसं सरसफाइ याये फु छु अन। हला। आः दकलय् मध्ये झीसं सरसफाइ जुल, अन मध्ये व मुंका तयातःगुपट्टि जुल, अन वया व झीसं व टहरात जुन अस्थायी रूपं तयातःगुपट्टि टहरात जुल, अन वया झीसं बस पार्क हटाये माल याकनं, याकनं यथाशीघ्र याकनं। मखु ला, वइना अन व गुपट्टि अन व संघ संस्थातय्गुपट्टि अतिक्रमण जुयाच्वंगु दु नि, विभिन्न अतिक्रमण जुयाच्वंगु दु। इमिसं व दक्व थःथःगु थःथःगु चिज चाहिँ समयलय् मखु ला, दक्व हटे याना बीमाल। उलि जुइसातं हे झीसं आः दकलय् मध्ये अतिक्रमण जुयाच्वंगु दु, चिधंगु तिंखः खः। थुलि याःसातं हे झीसं चाहिँ एकदम हे थ्व याःसा थ्व यक्व, यक्व जिगु बिचारं यक्व टाइम नं माली मखु। 15-20 दिन वा 1 महिना मखु ला झीसं गुलि फुल याःसा चाहिँ थ्व क्लियर जुइ। काठमाडौँ महानगरपालिकां चाहिँ छु धयाच्वंगु दु धाःसा, थ्व फुक्कं गुलि नं संरचना दय्काच्वनागु संरचनात खः, थ्व अस्थायी खः। थ्व स्थायी संरचना दय्के साथै स्थानान्तरण जुइ, जबकि पुलांगु बस पार्क पुलांगु थासय् वनी, अले अन लिपा दरबार हाई स्कुलयापट्टि अन चाइनिज एम्बेसी दय्काच्वंगुपट्टि नं लिपा व अन कम्प्लिट जुइ धुंकाः अन नं पिहां वनी धकाः धयाच्वंगु अवस्था। छिकपिन्सं चाहिँ वया तारन्तार विरोध यानाः विकासयागु ज्या, विकल्प सहितयागु विकासयागु ज्या मबिल धकाः धयाच्वंगु दु नि, छु खः ले उकी चाहिँ छिकपिं? मखु, आः झीसं थथे याना बुझे जुइमाल मखु ला। वय्कःपिन्सं नं आः झीसं आः गु यानाच्वंगु मखु ला। तर यथाशीघ्र गु व टार्गेट यानाः यानाच्वंगुपट्टि दु नि, सिधय्के माली वला। उलिमछि दयंकल। भ्यू टावर ला छगू नमुना दु, मखु ला। व विडम्बना छगू चाहिँ। व खास व भ्यू टावर धइगु व दय्के मज्यू चिज खः व। झीसं गु अन दय्के माःगु चाहिँ झीगुपट्टि गु पुलांगु बस पार्क दु नि, उइत बरु व्यवस्थित रूपं झीसं चाहिँ एकदमै बल्लाक मखु ला, बरु छगू तल्ला, निगू तल्ला यानाः चाहिँ व बस पार्कं चाहिँ मखु ला, झीगुपट्टि थ्व काठमाडौँयागुपट्टि दक्व यायेत गाः छु। थुलि व्यवस्थापन यानाः बांलाःसा। अले अझ गबलें गबलें झीत ला भ्वखाय् ला तारन्तार वइच्वंगु दु। झी भ्वखाय् वःबलय् झीगुपट्टि छेँ धइगु हे खुला आकाश, आकाश धइगु हे झी व तिंखः व खः। उखुन्हु झीत थाय् मगाये धुंकल। आः थ्व हानं लिपा ला झीगुपट्टि दक्व जनसंख्या बढे यानाच्वंगु दु, लिपा ला झीत पक्कां काइ मखु। व भ्यू टावर झीसं 25-30 वटा चाहिँ दनसाथं छु जुइ धाःसा, उकियापट्टि हाइट एन्ड डिस्टेन्सं चाहिँ झीगुपट्टि उकी बागबजारयात पुडाय् ग्यानापुके उइत जुइ जुल। उकिया माथि झीगुपट्टि खुला थाय् अले छुं ज्या इमर्जेन्सी जुल झीत ला झन हे ग्यानापु जुल व भ्यू टावर वया। झीत ला लिपा ला झीत ला पक्कां काइ मखु व थाय्। लिपा झीगुपट्टि संकट झीत थथे यानाः इमर्जेन्सी परे जुल कि। मखु ला, झीसं ला अझ व रूपं उइत दुई तीन रूपं बस पार्क व्यवस्थित दय्‌काः इमर्जेन्सी परे जुल झीसं उइत हस्पिटलयापट्टि अस्थायी हस्पिटलया लागि तकं नं झीसं युज यायेगु किसिमं चाहिँ मखु ला, थ्व सोच यानाः चाहिँ बस पार्कयात चाहिँ एकदम सिस्टमेटिक दय्‌काः झी वैज्ञानिक हिसाबं चाहिँ वा उइत प्राकृतिक हिसाबं नं दय्‌काः चाहिँ याना स्वयाः चाहिँ झीसं याना झीसं उइत युज यायेमाःगु दु। काठमाडौँ महानगरपालिकाया जनप्रतिनिधितय्‌गु धापू चाहिँ छु दु धाःसा, थ्व छथ्वः हुल अभियन्ता धकाः वइच्वंपिं अभियन्तातय्‌सं चाहिँ राजनीतिक पूर्वाग्रही जुयाः चाहिँ अन जुयाच्वंगु संरचनात विकास निर्माणया ज्यायात चाहिँ पंगः थनाच्वन धकाः नं धयाच्वंगु दु। मखु, उकियात छिकपिन्सं छु धयादी ले? मखु, दकलय् पहिला ला जिपिं धयागु झी हे खः छु। जि धइम्ह पति छुं नं मखु स। जि धइम्ह नं छुं हे मखु। जिं नं आः थ्व याये माल, थ्व अत्याचार हे जुल। थथे जुल धकाः जिमिसं नं न्हापा न्हापा टाइम टाइमय् झीसं थथे यानाः सनाच्वनागु खः। आः छकः वयाः छकः चाहिँ आः जिमि पासापिं दक्व नापलानाः मखु ला छकः चाहिँ यानाः जिमिगु नं छगू आः अबलय् चाहिँ छगू कन्क्लुड यानाः आः झीसं थथे यानाः मजिल। तिंखः धयागु ला झीगु पति एकदमै झीगु मुटु हे खः थ्व। मखु ला, झीसं हुर्के जुल, बरय् जुल, गुलि जुल नि, दक्व दु नि थन झीथाय् हुर्के ज्या बरय् जूपिं। जिमि न्हापा 360, 365 दिन ला 150 दिन मयाकल अन हे बिते यानागु दु जिमिसं। मखु ला, अय् ज्या जिमि विकास विरोधी चाहिँ पक्का मखु। थुकिया चाहिँ छुं हे पूर्वाधार चाहिँ व अय् यानादी, धुक्क जुइक यानादीसां ज्यू मखु ला। थ्व चाहिँ ज्यू, जिं चाहिँ आः थ्व आह्वान याये कि झी थ्व येँय् च्वंपिं मखु ला, झीसं येँय् च्वंपिं लिक्क लाःपिं, झी येँय् च्वंपिं ला झी हे जुल। उकी मध्ये ख्वप यल दक्व मखु ला झीथाय् लिक्क लाःपिं वा गुलि फु झी अधिराज्यभरय् च्वंपिं नेवाः झी नेपालत दु नि, अधिराज्यभरय् च्वंपिं झी नेपाःमित। इपिं दक्वसिया थ्व साझा खः। अले छगू चाहिँ हानं जिमिसं चाहिँ थ्व चाहिँ थ्व झीगु पति अभियानं चाहिँ थ्व झीगु, थ्व तिंखः जक मखु। थुकिं यानाः चाहिँ झीगु पति द्यःया पति, देशया पति दु नि। झीथाय् थ्यंगु पति, झीथाय् थ्यंगु मुटु थासय् ला, राजधानी थासय् ला, थथे यानाः थ्यंगु अधिग्रहण यानाः थ्यंगु बांमलाःगु ज्या यानाच्वंगु जुसेंलि, आः मेथाय् मेथाय् झीगु पति तताःपाःगु पति, मखु ला, देशया दुर्गम देशय् ला झन छु छु जुयाच्वन जुइ। थुकिं यानाः झी चाहिँ वय्‌कःपिन्त नं थ्व नि, थ्व चाहिँ व्यथित झीसं नं यायेमाः धयागु दक्वसित सन्देश वनेमाः। छिगु विचारय् छु दु? आः छिं धयादिल कि रत्नपार्कंनिसें शहीद गेट तकया पति अन ल्हाः माः हानं यदि छिकपिन्सं धाःथें सक्सेस जुल धकाः धाःसा, हजुर। अन चाहिँ छिकपिनिगु पति चाहिँ योजना त छु छु दु ले? जिमिगु योजना धयागु ला छु, आः उइत चाहिँ स्वतन्त्र यायेगु खः, न्हापा गय् खः अथे यायेगु खः। तःधंगु पति झीगु पति विशाल छगू दु नि, एसियाया परेड धाइगु झीगु पति। दकलय् तःधंगु परेड मैदान। एसियाया पति परेड मैदान धकाः। व सोच चाहिँ व हे कायम जुयेमाः धयागु पति जिगु जक मखु, झी दक्वसिया व सोचाइ चाहिँ व हे खः का। व चाहिँ मदय्‌क नं मगाः का। उकिं चाहिँ झीगु पति आः थ्व वातावरण व पर्यावरण रूपं नं सिक्क महत्त्वया पति चिज खः। झीगु लःया पति रिचार्ज यागु पति, झीगु पति दक्व ला अन हे खः नि। झीगु आः दक्व आः वयाः दक्व झीगु पति तुं तां, तुं हिति, ल्वहं हिति, दक्व झीगु पति आः दक्व लः मवःगु पति मुख्य कारणया पति जर झीगु लिक्क लिक्क लाःगु तिंखःया पति थ्व नं खः छु झीगु। छिं सोचे यानादीगु थें अन खुल्ला मैदान त्वःतेगु धकाः धयादिल, छु थ्व सम्भव दइ ला? छाय्‌धाःसा अन थाय् लाक सेनाया पति सैनिक मञ्च नं अन हे अवस्थित जुयाच्वंगु अवस्था दु। दकलय् मध्ये बुझे जुइमाःगु छु धाःसा, सेना धइम्ह नं दकलय् पहिला ला जनता हे खः स, झी जनता हे खः। मखु ला, पहिला जनता खः, लिपा नं रिटायर जुयाः जनता हे जुइगु खः। मखु ला। आः झी वा धाःसा अब झी जनता सरकार धयागु हानं, झी आर्मी धयागु पति झी सरकारया अन्तर्गत खः, मखु ला। सरकार व झीगु पति आः व झी मिले सरकारं व झीगु पति आर्मी जन अन वयाः झीगु पति नगरपालिकाया पति लानाः समन्वय यानाः, मखु ला। याःसा ला दक्वसिया पति नं बांलाःगु पति सोच, बांलाःगु पति थ्व वातावरणीय सोच तयाः याःसा ला सम्भव मजुइ धइ मखु, मखु ला। थ्व झीगु विरोध ला झीसं काये मखु, झीसं चाहिँ दक्व मिले यानाः चाहिँ थुइत चाहिँ न्हापा गय् खः अथे यायेगु थ्व दक्वसिया मुद्दा खः थ्व। झीगु थ्व संघ संस्था जक मखु, आर्मीया जक मखु, सेना मखु, आर्मीया जक मखु, पुलिसया जक मखु, झी जनताया मखु, दक्वसिया खः थ्व। छु वय्‌कःपिन्त पूर्व जानकारी बियादीगु दु, थ्व शनिबार थथे जुइत्यंगु दु धइगु? पूर्व जानकारी चाहिँ जिमिसं दक्वसित झी पत्राचार यानागु दु, जिमिसं फतले फतले दक्वसित, मखु ला, झीसं स्थानीय निकायपिन्त दक्वसित, महानगरपालिकायात जुल, झीगु पति दक्वसित, झी सेनायात नं, पुलिसयात नं दक्वसित झीसं जानकारी बियागु दु। थ्व चाहिँ एकदमै झीसं थ्व बुझे जुइमाल कि एकदमै शान्ति रूपं, थ्व शान्ति रूपं थुके चाहिँ छुं हे मरु, विरोध धइगु विरोधी बितक नं मरु थुके। झीसं चाहिँ दक्व शान्ति रूपं चाहिँ दक्वसित जुइमाः, दक्वसित भलो जुइमाः धइगु किसिमं चाहिँ झीसं याये। छिकपिनिगु थ्व अभियानयागु झ्वलय् राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीत नापलायेगु ज्याझ्वःत दु धइगु न्यना दु। हजुर। थ्व छु खः ले, वय्कःयात नापलानाः छु यायेगु खः, गथे खः? जिं बुझे जूगु अनुसार वय्कलं मखु ला झी सम्माननीय राष्ट्रपतिज्यूनं थुकिपट्टि, थुकिउलिलय् चाहिँ एकदमै थ्व पोजिटिभ हे दु। थ्व तिंखय् थथे याना याये मज्यू, थुइत छुं यायेमाः धइगु वय्कःयागु अय् भलसा दु धइगु जिं न्यना का। सकसियां स्यू चिज खः, तिंख्यः धइगु खुल्ला मैदान जुयाच्वंगु चिज। अन विभिन्न कालय्, विभिन्न इलय् थीथी कथंयागु घटनाक्रम जुजुं जुजुं व कय्कुना वनाच्वंगु अवस्था दु। छिकपिन्सं गथे ताय्कादिया अन छु धइ, आः व तिंख्यः यदि खुल्ला रूप मैदान जुइगु अवस्थाय् दत धाःसां नं अनयागु वातावरणीय प्रभाव चाहिँ अनयागु फाइदा चाहिँ छु खः ले? अन फाइदा यक्व हे दु। छगू चाहिँ झीगु आः दकलय् पहिले ला व लः रिचार्ज याइ जुल मखु ला झीगु। अन वया चाहिँ आः झीसं चाहिँ मेगु, उइत चाहिँ झीसं तिंखय्त चाहिँ तिंख्यः यायेगु खः उकित। आः झीसं फु चाःगु चाहिँ आः नं झीपट्टि वरिपरि ला सिमात दु मखु ला। झीसं बरु छगू लाइन सत न्यू लाइन तयेगु ला। उके अब झीसं मर्निङ वाक वने ज्यू मखु ला, अन वया मस्त म्हितीगुपट्टि जुल। अन वया चाहिँ मखु ला मस्त म्हितीगु जुल। उके वया बुराबुरीतय्सं योगा याये जुल। थः खेलाडीतय्सं म्हितीगु जुल। मखु ला अन वया चाहिँ स्वस्फूर्त रूपं चाहिँ जनतायापट्टि चाहिँ झीपट्टि चाहिँ अन चाहिँ म्हितीपट्टि दुहां वनीपट्टि चाहिँ मखु ला अधिकार चाहिँ दक्वसित माल का झीपट्टि अन। आः अन संरचना दय्काच्वंगुपट्टि थासय् चाहिँ आः जस्तै व चाहिँ गुलिपट्टि समय भित्र छिपिं ताःलाइ थें च्वं छिपट्टि बिचारय् अन सेनायापट्टि अन क्याम्प त गुलि समय भित्र चीके फइ थें च्वं छिकपिनिगु? आः झी थुलि धकाः ला झीसं धाये फइ मखु, मखु ला। थ्व ला जिपिं ला झी ला थ्व माध्यम जक हे खः छगू। झीसं ला सचेत जक यायेगु खः, मखु ला। आः थ्व ततःधंगु भौतिक निर्माण त जुयाच्वन नि। आः व ला समय माली जुइ, मखु ला। तत्काल झीसं याये फुगु चिज चाहिँ झीसं याये माल का, थ्व दक्व मिले जुया। वय्कःपिन्त नं आः छगू, वय्कःपिनि विवेक अनुसार, मखु ला, अनुसार दक्वसिबय् खः। झीत तःधंगु तिंखय् व ला व इमिसं नं मिस्टेक हे याना, व बांमलाः हे यानाच्वंगु खः छगू हिसाबं। वय्कलं ठीक चाहिँ, वय्कःपिन्सं नं थुकियात चाहिँ साथ बी धइगु झीसं भलसा कया। तिंख्यः लिक्क धरहरा निर्माण जुयाच्वंगु दु, हजुर। धरहरा पुनर्निर्माण धकाः पुनर्निर्माण जुयाच्वंगु अवस्था दु। छिकपिं अभियन्तात छिकपिं थुके तिंख्यः बचय् यायेमाः धकाः जुयाच्वंगु दु। धरहरा पुनर्निर्माणया अभियन्तातय्सं चाहिँ धरहरा पुनर्निर्माण मखु, थ्व नवनिर्माण खः धकाः उकियात बन्द याकेगु निंतिं अभियान न्ह्याकाच्वंगु दु। आः छिकपिं छथाय् हे च्वनाः व अभियान छगू हे कथं न्ह्याके मफुगु कारण चाहिँ छु खः ले? मखु, थ्व मखु। थ्व पक्का नं थ्व धरहरा नं थिउ थुके। आः थ्व थुके याना मखु ला, थ्व चाहिँ झी धरहरा नं दक्व थियावनी का झीगु थ्व, आः थ्व थुके याना। थ्व चाहिँ उ मखु, धरहरा नं आः थ्व बेथिति जुयाच्वंगु थें च्वं मखु ला, गुपति। तर छिकपिन्सं नवानाच्वंगु अवस्था ला मदुनि सा, धरहराया विषयलय्। मखु, मखु, जिमिसं चाहिँ आः, जिमिसं चाहिँ थ्व चाहिँ आः तिंखः जक मखु, थ्व बुझे जुइ माल कि पासापिन्सं झीसं दक्वसियां नं, संघ संस्था दक्वसियां नं, थ्व झीपट्टि दक्वसिया मुद्दा खः थ्व। झीथाय् थन झीथाय् येँ देशय् गुलि नं झीपट्टि बेथिति जुयाच्वंगु खः, व धरहरा जक, व धरहरा व जक मखु छु। झीगु दक्व छगू हे मुद्दा खः छु। जिमिसं चाहिँ व ठाने याना, जिमिसं जिमिगु चाहिँ मुख्य लक्ष्य व हे खः। गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वंगु दु धाःसा अभियन्तातय्सं चाहिँ खालि थ्व विरोधया निंतिं विरोधया सः जक थ्वय्काच्वंगु खः। अभियन्तात धाःपिन्सं चाहिँ महर्जन कम्प्लेक्सया विरोध याइ, तर नेपाली सेना दय्कूपति त्रिचन्द्र सैनिक अस्पतालयापति विरोध यानाच्वंगु अवस्था मरु, सैनिक क्याम्पयापति, मुख्यालययापति विरोध यानाच्वंगु अवस्था मरु धकाः धयाच्वंगु दु नि। उकी चाहिँ छिं छु धयादी ले? मखु, आः विरोध ला पक्कां पहिलानिसें दु मखु ला। आः चाहिँ आः जिमिसं नं थुकिया लागि बिस्तारै झी दक्व मिले जुया सुरुवात ला जे जुइ थ्व। थुके यानाः तःधंगु हे छगू नजिर बने जुइक झी स्वयादिसँ मखु ला। थ्व झी जक मखु, झी दक्वसित जिं थ्व भलसा कना। थ्व चाहिँ छगू नजिर हे जुइ। थुके यानाः। आः धइबलय् दक्व अभियन्तातय्‌पति चाहिँ छथाय् हयेगु लागि चाहिँ छिकपिनिगु छु दु ले? थ्व अकुपाई टुँडिखेलय् थ्व झीपति दक्व छगू हे खः, छगू हे झीपति सः थ्वय्का वनीगु खः, थ्व हे छगू माध्यम खः धकाः यंकेगु लागि चाहिँ छिकपिनिगु योजना त छु? मखु, आः नं जिमिगु पाखें थ्व विवाद ला दये मरु मला छुं लाप। जिमि दक्व आः, जि अभियन्ता जक धयादी मते मला, दक्व अभियन्ता खः छु झी, झी दक्व। न्ह्यःने न्ह्यलुवात हजुर, हजुर। केही व्यक्ति ला खः। हजुर, व पक्का खः मखु ला, दक्व झिमपट्टि थेना झी छुटे जुइ धइ छुं हे मखु। पासापिसं नं बुझे जुइ माल कि मखु ला। थुलि जि विनम्र अनुरोध याये। झी बांमलाःगु मुद्दाय् चाहिँ झीसं दक्वसिं छगू हे आवाज याये। धाइबलय् विजयजी अकुपाई तिनिख्यलय् झाःम्ह कन्हय् छुटे धरहरा पुनर्निर्माणया लागि नं विरुद्धय् नं छि अन थ्यनी पक्का खः। उके जक मखु, हरेक व्यथिति थ्यनी, पक्का थ्यनी। धाइबलय् हरेक व्यथिति चाहिँ अभियन्तात चाहिँ छधी छप्पँ जुयाः चाहिँ न्ह्याः वनी पक्का जुइ व, पक्का जुइ व। धन्दा कयादीमाः। आः लिपा चाहिँ आः छिकपिनिगु योजनात चाहिँ छु छु दु, न्हूगु योजनात, गुकथं वनीगु योजनात छिकपिनिगु? आः जिमिसं गुकथं संरचनात गुकथं दय्केगु छु दु प्लान छिकपिनिगु? आः त जिमिपट्टि मुख्य अथे आजु धाइबलय् झीसं थ्व तिंखय् दये मखु ला, छगू गु तिंखः खः, व हे यायेगु खः। आः उके मला झी पासापिं दक्व सल्लाह यानाः चाहिँ मखु ला झीसं तत्काल याये माःगु छु। अथे लिपा यायेमाःगु छ, वया स्टेप स्टेप बाइ यानाः झीसं दक्व याना यंकेगु खः थुइत। आः काठमाडौं महानगरपालिकाया सरकारया चाहिँ छु धाइ, अन झीगु लुँहिति चाहिँ लः हाय्केगु निंतिं चाहिँ तिनखेलय् चाहिँ वाटर रिजर्भ दय्केगु नं धयाः खँत वइच्वंगु दु। उकी चाहिँ छिकपिन्सं वाः चाः कि मचाः, यदि चाःगु खःसा चाहिँ छिकपिन्सं चाहिँ गुकथं कयाच्वनागु दु उकिया लागि चाहिँ? आः झीसं न्ह्यागु याःसां नं प्राकृतिक रूपं यायेमाः का ला। झीसं न्ह्यागु याःसां नं गु झीसं याइपट्टि, थ्व झीपट्टि आर्टिफिसियल रूपं यानाः चाहिँ छुं हे गबलें नं सक्सेस नं जुइ मखु। झीसं व प्रकृति, हरेक झी प्रकृतिया मनसं खः, मखु ला। व हिसाबं झी प्रकृतितय् झीसं बेस यानाः चाहिँ वनेमाः का। अले जक झी सफल जुइ का। गुलिस्यां चाहिँ छिकपिं छु धाइ विपक्षी दलं परिचालित यानाच्वंगु तिनि धकाः धयाच्वंगु दु। उकी चाहिँ छिकपिं छु धाइ? मखु, मखु, थ्व ला पक्का थ्व विशुद्ध मखु ला, जनस्फूर्ति रूपं बिना थ्व छुं हे थ्व राजनीतिक रातक नं मरु थुकी छु। उलि विश्वास यानादिसँ। जिपिं चाहिँ छुं नं स्वार्थया लागि जिपिं छिपिं मखु ला थें यानाः झी पासापिं दक्व मिले जुयाः सनाच्वनागु मखु। जस्तै चाहिँ छु धयाच्वंगु धाःसा मनूतय्सं चाहिँ पटक पटक उपप्रमुखया नेतृत्वय् छिकपिन्सं 2 माजुनिसें कयाः डेलिगेसनत वनेगु ज्या जुयाच्वंगु स्वयाः चाहिँ विपक्षी दलया हे थ्व अछिं खः ला, चलखेल खः ला धयागु नं खँत वइच्वंगु दु नि। मखु, जिमिगु लागि ला पक्ष विपक्ष धयागु छुं हे मरु का। जिमिगु धयागु लागि ला सत्य छु खः उकिया लागि का। उलि बुझे यानादिसँ। जिपिं चाहिँ छुं हे, छुं सत्ययात उइपाखे खः झी, मखु ला, अय् धयागु छुं हे मरु झीगुपट्टि। व छुं यानाः व बांलाःगु ज्या याःसा चाहिँ उइत बांलाःगु धायेगु खः। वय्कलं नं बांलाःगु याःसा छाय् झीसं उइत सपोर्ट मयायेगु, छाय् सपोर्ट मकायेगु? तर सत्ता पक्षं ला थुकित ग्रान्ड डिजाइन धकाः धयाच्वंगु। व ला वय्कःपिनिगु व सोचाइ खः, मखु ला, वय्कःपिनिगु झी छगू ला कमजोरी धायेका उइत वय्कःपिनिगुपट्टि। आः छिगु बिचारय् चाहिँ जस्तै झी जनप्रतिनिधि, येँयाम्ह जनप्रतिनिधि नं झी थनिम्ह स्थानीय खः। वय्कःपिं कन्भिन्स मजूगु कारण चाहिँ छु थें ताय्कादिया छिमिसं? आः व ला वय्कःपिन्सं बुझे जुइमाःगु खः, मखु ला। आः व झीपट्टि जनप्रतिनिधितय्सं गुलि चिजय् ला वय्कःपिन्सं माने नं जुयाच्वंगु, गुलि चिज चाहिँ आः थ्व हे ज्या ला झीसं थ्व अभियान यायेमाःगु नि। वय्कःपिन्त थुइकेत, वय्कःपिन्त हानं थ्व नि थ्व बेथिति जुल, थ्व एकदम मिले मजुल, थुइत चाहिँ सच्चाइ यानाः चाहिँ थुइत चाहिँ भिंके माल धइपट्टि। आः जस्तै कि खुला मञ्चय् छुं महिना न्ह्यः अन पसः कबल तल, अन लिपा हानं मोहनीया ई लाकाः अन छु धाइ, ढलान यायेगु ज्या जूगु अवस्था जुल। हजुर। आः अजाउति जुइच्वंगु छिकपिन्सं अबलय् चाहिँ छिकपिन्सं नं अन विरोध याःगु अवस्था जुल। 2 माजु अतिक्रमण लानाच्वंगु जुल। उकी चाहिँ आः छु निष्कर्ष दु, छु निचोड दु, गय् खः उकी चाहिँ? आः व झीगुपट्टि 2 माजु गुथियापट्टि ला झीगुपट्टि व अदालतं मखु ला फैसला अथे यानाः चाहिँ हटाय् याये जुइ धुंकल। आः म्हिगः म्हिगः तक इमित चाहिँ मखु ला तत्काल हटाय् याये धाःपट्टि व नं पत्र नं वये धुंकल। अले हजुर। स्वन्ति लिपा हटे जुइति धाःगु ला, आः तक नं अन हटे जुइति कां छात ला खने मखु, आः व हटे जुइ मखु ला, व ला पक्का हटे जुइ। अन तिंखय् ला झीगुपट्टि मुख्य आजु धइगु झीसं तिंखय् चाहिँ स्वतन्त्र यायेगु खः। अन चाहिँ व चाहिँ झीसं मखु ला छुं हे अन बेथिति जुयाच्वंगु चाहिँ झी दक्व मिले जुयाः चाहिँ झीसं चाहिँ उइत चाहिँ सुधार यायेगु खः व। दकलय् लिपा छुं धायेमाःगु दुसा छिं धयादी फइ। झी चाहिँ आः थ्व झीगुपट्टि आः थ्व कार्तिक 23 गते, नोभेम्बर 9, अबलय् लगे झीगु विश्व स्वतन्त्र दिवस नं दु। अबलय् झीसं याःगुपट्टि कार्यक्रमय् चाहिँ झी निस्वार्थ रूपं थ्व झीत दक्वसित माःगु खः। दक्वसित मदय्क मगाःगुपट्टि खः, झीगुपट्टि थ्व झीसं बुझे जुइमाल। झीगुपट्टि येँ देय्‌यापट्टि झीगुपट्टि स्व व झीगुपट्टि मुटुयात झीसं बचय् यायेमाल। दक्व छकः अबलय् चाहिँ दक्व छकः क्वहां वयाः झीसं चाहिँ याये धइपट्टि झी दक्व मिले जुयाः चाहिँ झीसं थुइत याये धइगु इनाप यानादिया। हस् त, व्यस्तताया बावजुद नं ई बियादिल, यक्व यक्व सुभाय्। हजुर, हजुर, धन्यवाद, हजुर। सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं जिमिसं खँल्हाबल्हा यानागु जुल, येँया मध्यभागय् च्वंगु तिंख्यः अतिक्रमणय् लानाच्वंगु तिंख्यःयात गुकथं स्वतन्त्र याये फइ धइगु अभियान न्ह्याकेत्यंगु अकुपाइ तिंख्यःया अभियन्तातय्‌गु लिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। थौंया ज्याझ्वः छिकपिन्त गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दुसा जिमित पत्राचार यानादी फइ। थौंया ज्याझ्वः थुलि हे, थौंयात बाय्, सुभाय्।